ऐवान ज़राअत सिंध जे सीनियर नायब सदर गुलाम हुसैन चाचड़ ऐवान ज़राअत सिंध सखर डिवीजन जी चेयरपर्सन शाइस्ता खोसो ऐं ॿियनि आबादगारनि सां गॾु सखर प्रेस क्लब में गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त सिंध में 2022 दौरान थियल बरसात में सारियुनि खजनि समेत ॿिया फसल तबाह थी वञण बावजूदि सिंध हुकूमत जे कयल ऐलाननि ते अमल न थियण करे आबादगार ऐं हारी सख़्त मुतासिर थिया आहिनि। कणक जी पोखाई लाइ सिंध सरकार तरफ़ां ॿिज ऐं भाण जी मद में इमदादी रक़म ॾियण जो ऐलान कयो वियो हो, पर उन ते बि अमल नाहे थियो, जंहिं सबबि आबादगार ऐं हारी ॿिज ऐं भाण मार्केट मां ब्लैक ते वठण लाइ मजबूर आहिनि। सिंध हुकूमत तरफ़ां सर्वे कराई वई हुई, पर हिन वक़्त ताईं रिलीफ नाहे ॾिनो वियो, जंहिं करे हारी आबादगार सख़्त परेशान आहिनि। इस्काब जा ट्यूबवेल बि नाकारा बणियल आहिनि, जंहिंसां ज़राअत खे वॾो नुक़सान पहुचण जो ख़दशो आहे। खैरपुर ज़िले समेत ॿियनि ज़िलनि मां पाणी नेकाल नाहे थी सघियो ऐं सर्दी अचण बावजूदि ग़रीब हारियुनि जा घर ठाहे न ॾिना विया आहिनि, तंहिं सबबि ग़रीब सर्दी सबबि केतिरनि बीमारियुनि में वकोड़ियल आहिनि। गुलाम हुसैन चाचड़, शाइस्ता खोसो ऐं ॿियनि आबादगारनि सिंध हुकूमत खां मुतालबो कयो आहे त सिंध मां कीमियाई भाण ज़रई जिन्सुनि जे ॿिज जी हथरादू खोट ऐं ब्लैक मार्केटिंग खे ख़त्म करायो वञे। ॿी सूरत में CM हाउस कराची ॿाहिरां एहतिजाजी धरनो हणण ते मजबूर थी वेंदासीं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची